It is www.rtionline.goa.gov.in ह्या पोर्टलाचेर गेल्या उपरांत RTI तुमकां आतां प्रॅक्टिकली कोणाक एप्लाय करपाक नाका, ऑनलायन पोर्टलाचेर वचून तुमी एप्लाय करचें. तेजी फीचर्स इज द प्रोविजन ऑफ द फायलिंग ट्रॅकिंग ऑफ RTI रिक्वेस्ट, provision of the filing and tracking of the RTI first appeal. It is the facility to pay the RTI fees online to the departments through the debit card or through the QR code, through a net banking. Provision for the departments to provide the reply and information on online manner and alert the facility of the pending of the request appeal as SPIOP or FPPA, and the provision of the file second appeal hearing and disposal of the online through link. या पद्धतीन डायरेक्टर ऑफ इन्फॉर्मेशन अँड पब्लिसिटी हे सगळे लोक RTI लोकां पर्यंत पावोवपा खातीर सातत्यान म्हाका दिसता एक गुड कनेक्ट बिटवीन द पीपल एंड द डिपार्टमेंट. लोकांक ज्यो बाकीच्यो हॉर्डल्स येताल्यो त्यो सगळ्यो हॉर्डल सायडीक काडून रायट टू इन्फॉर्मेशन हे अजुनूय स्ट्रीमलायन करपा खातीर आमचे डायरेक्टर ऑफ इन्फॉर्मेशन अँड पब्लिसिटी हांच्यांनी ही इनिशिएटीव्ह घेतल्या. म्हणजे इन्फॉर्मेशन अँड पब्लिसिटी डिपार्टमेंटाचेर हांव खूब खूब अभिनंदन करता. ही सेकंड. आणि थर्ड वन, इट इज एन डिपार्टमेंट ऑफ एनवायरमेंट हांच्या वतीन आमी ईज ऑफ डुईंग द बिजनेस हाज्या सकयल जे इव्हेंट ऑर्गनायझर्स आसा हांच्या खातीरूय बी थोडेशे रिफॉर्म्स हाडल्या त्या डिपार्टमेंटात. देर वील बी द नो रिक्वायरमेंट फॉर द परमिशन फॉर द फंक्शन एंड इव्हेंट हॅविंग लेस दॅन 100% for the private function which were conducted within the precinct of the residence houses or the community religious function. हांकां कोणाकूच कसलेच परमिशन घेवपाची गरज ना.